लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? खाए के बाद में जूठा झन रखे रहिबे, धो देबे। मैं तरिया जात हूँ, ठीक है, मैं बतात हूँ। तोरे बासी अउ चटनी ला खाबो जी, टूरा रिक्शा वाला। हेलो। का करत हस जीजा? अउ बता, का हाल चाल हे? मिर्चा चटनी बासी खावत हवं, छत्तीसगढ़ के फेवरेट आइटम। आज के जमाना में चटनी बासी खात हस, तो शरम आना चाहिए। एमा शरम के का बात है वो? अपने जांगर से कमा कर खा रहा हूँ, चोरी करके थोड़ा रहा हूँ ना। तोर कमाई खात हस तभो ले गा, तोला थोड़ा शरम आना चाहिए। रुको जरा, सबर करो। काय बार बार शरम के बात करथस वो? मैं शर्ट पहिरे हंव, पैंट पहिरे हंव, उघरा थोड़े खात हंव, त शरम करहूं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अभी मजा आएगा ना भिड़ू। काय पदवत कहत रेस मामी तोर नाती ला? का खर्चे पानी बर पैसा नहीं दंव का? नहीं दस झन दे। अच्छा। कमा के झन दे, नहीं देवत ते। नून चटनी में खाबे, साग रही त रांधबो, नहीं रही त नहीं रांधबो। कोनो टूरी उरी के चक्कर में है का वो मामी? नहीं जाना मोला। मोबाइल लुहूं कहत रहिस हे, त पुराना मोबाइल ह बिगड़ गे तेमा वो? नहीं बिगड़े, नवा च लुहूं कि झपावत। तोरो नाती अतलंग कर डरिस हो मामी। अरे भाई, जब तक चलत तब तक चलातिस ओला। अब बनवाए हे, नहीं बनाए रहितिस तब चल कहा। कतका में बनइस के हे? 1700। इतना सन्नाटा क्यों है भाई? 17। अब रात कंडार में ढाई दिन भाचर। हाँ। कहीं साग नहीं की के। अब ते टमाटर के चटनी बना है, दू चार ठन। त नहीं खाओ, नहीं बनाए रहे। सिर में पीस दी। फिर पट्टी, त नहीं खाओ, चटनी की भुंजिया। दाल भात में नहीं खा। ये। सिलपट्टी के चटनी त अच्छा मिठाथे वो। हाँ। चटनी बासी हा छत्तीसगढ़ के फेवरेट आइटम है। अब नहीं मिठावय त अपने बना के खावय। हम ना हलाकान कर देथे, गरीब मनखे एक तो। चटनी बासी के स्वाद ला अभी के मन नहीं जाने वो मामी। हम जानत हन छोटे रहेन त चटनी तक नहीं रहे, त काय करन, बासी खावन त पसिया ल अइसे कटोरी में ढार लन, उही में नून मिर्चा मिला दन, अउ वइसे चुहा चुहा के खावन। हाँ, वइसे त खाए भाचा। सूखा मिर्चा गुड़ के खाए। सूखा मिर्चा अउ नमक भर ल त गुड़न वो, हम तो सब ख्याल है वो हमारो, पूरा ख्याल है भैया, हम जानत हन। बच्ची मन ऐसे कर लेती भाचा नून लइसे, अउ हाथ में मिर्चा डाली, तब ऐसे घोट के खाए। बासी अउ उसने ताय त पहली वो बटकी के बारा में नमक ला रखा है, एक ठन कटोरी तक नहीं रहा आदमी के। हाँ, ता। अउ ज्यादा हो गए त फेर वो परसा के पत्ता ओदरी लाने। ता। वही ला कटोरी में रहे, वही नून उन नहीं सब्जी अब्जी रखा है। अइसने खाए खाए हन, का करबे कसम भाचा। ओ, अभी के मन ह नहीं जी सकन साले, बहुत तकलीफ है, इसे कहा थे। हाँ। अब वो समय तो मन ह दू तीन बार ले आत्महत्या कर लेतिस। पहली के मन ह गोदी फेंके बर कहाँ कहाँ तक नहीं पैदल आहे। मोखला आवन। वह बोरी ले मोखला आवव। हाँ, मोखला आवन भाचा। गोदी फेंके बर। हाँ, अउ का दे, कोदो दे। वो कोदो ल डारते नहीं उसनते। उसन के ओकरे चोकरे बासी खान, भात खान। इसना तकलीफ ला सही आजकल के मन। ते, त कइसे कथे? ये अब गाँवे में गोदी चलत, तेमा गाड़ी में जावत हे। का? अउ देख कहाँ मोरी दऊ, बोरिद, बोरिद। बोरिद। कहाँ बोरिद अउ कहाँ मोखला, अतका धूर पैदल आवा, बता। का? मुंधारा 4-5 बजे आवा। का? कतका दुख पाहन, कतका का करें, फिर जानबो भाचा। अब पहली दुख ल सुनबे, फाट के धरती समाज के कइसे लागथे, का करबे? काय सुख देवत तेला बता तो ले तो। ती काय सुख देवत हे तोर हेल बता ते। हाँ, देख, घर में हवय, घर में सबो चीज हे, कइसे सुख नहीं हे। अउ पहली 5 बजे उठ के जावा, सब 5 बजे उठ के जावा। नहीं जास ना? ते जोश मत दिलावो मामी ला, अभी गोदी चल दिए हे। चल, मैं निकलत हवं मामी, तोर नाती बहू गोठ ला तिही सुन। डौका नखरा वाला। तोर छोटे बहिनी के था वो, जब मैं बासी खात रहे, त तोर शरम नहीं लागत के ऐसे कहत रहिस? बने त कहत रहिस, आज के जमाना में कोन डेली डेली चटनी बासी खाथे? अरे तोला का पता, चटनी बासी के पावर का होथे तेन ला? ले तिही बता डर तो फिर, का होथे तेला? वैसे भी का उन्नति कर देस ते? मोला देख, मोर उमर कतका हो गे, अभी भी 25 साल कस दिखत हंव, अभी भी शादी करके लाहूं त कुंवारी लड़की आ। अच्छा। हाँ, बस ते उही काम करत रही, कुंवारी लड़की मन ला शादी करके लानत जा, ओकर मन के जिंदगी बर्बाद करत जा। थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से लगथंव मैं हर स्टार। नाम हवय बियार मोर, नाम हवय। तुम्हरे घर बइठे ल जात हंव वो। मोर बर लड्डू लाने हस? काली लाहूं, ठीक हे? हाँ? नाम हवय बियार मोर, नाम हवय बियार। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ मामी, सब बढ़िया वा? का बढ़िया भांचा। का होगे मामी तेमा वो? गरीब आदमी भारी दुख पाए भांचा। अरे का दुख हे, बताबे तब तो जानहूं वो मामी। खाली रोज रोज सब्जीच रांधथे भांचा, ये दुख हे। सब्जी रांधथे रोज रोज तो बने बात हे वो मामी, दुच्छा थोरे खाबे वो भाते बासी भर ला। ते समझस नहीं भांचा, आजकल के साग मन मिठावत नहीं हे, अउ मिर्चा के चटनी पीस देबो कसम पीसय नहीं। अच्छा, अइसे बात हे। मिर्चा के चटनी होगे भांचा, त पेट भर खवाथे बासी तक बटकी भर। काला बताबे भांचा, आजकल मिर्चा के चटनी म खाबो डोकरी, अइसे कथे भांचा हमर नाती ह। अच्छा, त काय काय सब्जी बनाथे, काय काय सब्जी म खाबो कहिथे वो? का सोयाबीन के बरी रांधथे भांचा, हमर मुंह म चबावय न काही। आजकल कतको नवा सब्जी आगे भांचा, चटनी अउ बासी नइ सकय। मिर्चा चटनी बासी के बाते अलग हे मामी। ले निकलत हंव मामी, महूं बिजनेसमैन आदमी हंव, ते जानत हस। हाँ। चलो भैया, ककड़ी हे, टमाटर हे, धनिया हे, मिर्चा हे, आदा हे। उही बात बताए बर मैं तोर फोन लगाहूं कि कहत रहेंव दीदी, अच्छा होगे कि ते फोन लगा दिस। पापा की तबीयत ह तो ठीक होगे हे? अरे कहना क्या चाहते हो? ते नी जानस भांचा, ये तो मोर स्टाइल हे। का टेंशन हे मामी, कइसे टेंशन टाइप में बैठे हे? ये तो चटनी कहत रहे, चटनी के टेंशन होही त चटनी पीसही कहिके टमाटर लाने हंव, ये रख दे। चटनी के बात नहीं भांचा, सब मेला उला गिस हे, महूं जाए के शौक रहिस हे। अच्छा, त चल नहीं दे रहितेस वो, शौक रहिस त। कामा जाहूं भांचा, कोनो तो लेगइयाच नहीं हे। बस में सब अब्बड़ तीरथ बरत जात भांचा, मोरे कोनो लेगइया नहीं हे। अच्छा, एकर बर तोर मन उदास हे। चल, कहाँ तीरथ जाबे? हमर गांव में सब तीरथ बरत हे। चल, देखावत हंव मामी तोला। मोर गांव में सब तीरथ हे हो, हो, हो। मोर गांव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गांव में सब तीरथ हे हो, हो, हो। मोर गांव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गांव में सब तीरथ हे हो, हो, हो। में हे महामाई, गांव में शीतला दाई, महावीर बजरंग बली हे, हावय ग रघुराई। गांव में हे महामाई, गांव में शीतला दाई, महावीर बजरंग बली हे, हावय गा रघुराई। श्रद्धा से बस माथ नवा ले, ओ हो हो। हाँ, श्रद्धा से बस माथ नवा ले, काबर हवस उदासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गांव में सब तीरथ हे, हो हो हो। सबके झोली भरथे छत्तीसगढ़ महतारी, माटी के सेवा बजाथे मिलजुल के संगवारी। सबके झोली भरथे छत्तीसगढ़ महतारी, माटी के सेवा बजाथे जुर मिल के संगवारी। कतको बड़ दुख रहे गा भैया, हो, हो, हो। कतको बड़ दुख रहे गा भैया, जाथे हाँसी हाँसी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर गांव में सब तीरथ हे, हो, हो, हो। मोर गांव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी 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 में। रात में घलो मोला चटनी बासी देबे तो तबाही मिठावत हे। करे भांचा गाँव घुमा देते। हमरो गाँव म अतेक मंदिर हे कि हम नइ जानत रहेन। गोतिया पारा गोबर कचरा हेरे बर लगे रहेन, तब के गे रहेन भांचा। सियान हो गेन कि निकलते नइ रहेन। सियान हो गे ते का हो गे, बाकी कभी कभार जाना चाही वो। बने लागिस भांचा, जनम मन राजिम के मेला हे तइसे। एक आध दिन तोला जुन्ना शीतला म लेगहूँ मामी, खार कोती हवय तेमा। उहाँ शेष नाग विराजमान रहिथे। टार ददा, चाप चुबा दिही, उहाँ नइ जाँव मेहा। ले त मामी, मैं जावत हँव, जानत तो हस मैं बिजनेसमैन आदमी हँव तेला। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी।